करी था सब औहा के करी ता सब। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज जौना ट्रेलर के हमनी रिव्यू करे जा रहल बानी उ ट्रेलर के नाम बा बधाई देवे अइबा ना। जी हाँ, जौना के डायरेक्टर बाड़े संजय श्रीवास्तव जी और कलाकार बहुत ही ज़्यादा भरल बाड़े, जैसे अंशुमन सिंह राजपूत, प्रीति शुक्ला, अमित शुक्ला, मनोज सिंह टाइगर, प्रकाश जैस और भी अनेकों कलाकार बाड़े जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करिए। बात करें ट्रेलर के स्टोरी के, तो स्टोरी दिखावल गइल बा एगो बियाह के कि लड़का लड़की के बियाह तय हो रहल बा और बियाह जोना में लड़का लड़की एक दूसरा से प्यार भी करल बाड़े और जोन घर परिवार के दिक्कत बा उहो दिखावल गइल बा कि जैसे गांव में बियाह होला तो गांव में सब केहू अपन अपन सहयोग देवेला बियाह में, कि मौसा जी कुछ लेके आ रहल बाड़े, बड़ भाई कुछ लेके आ रहल बा, जीजा जी कुछ लेके आ रहल बाड़े। तो उ छोट छोट चीज़ ई ट्रेलर में आप लोगन के देखे के मिली। एकरा अलावा कुछ जोन घर में मतभेद होला उहो चीज़ देखे के मिली लेडीज़ के बीच में, और 2-3 गो और एक्स्ट्रा पॉइंट दिखावल गइल बा, जैसे कि एगो बहुत ही ज़्यादा उम्र हो गइल बा लेडीज़ के, तो ओकर बियाह के बाद काफ़ी समय बाद भी ओकरा बच्चा ना हो रहल बा, तो ओकरा बियाह से दूर रखल जा रहल बा कि बाझिन के साया ई लड़की पर ना पड़ो। और दूसरा तरफ एगो जोन ज़्यादा उम्र के लेडीज़ बाड़ी जो कि बहुत ही ज़्यादा बुजुर्ग हो गल बाड़ी, उ गर्भवती हो जाली तो ओकरा ताना दिहल जाला कि इतना उम्र होके तोरा ई कुकर्म करते शर्म आयल कि ना आयल। तो ऐसने छोटा छोटा मुद्दा से ई फिल्म के तैयार कल गल बा। ट्रेलर आप लोग देख सकतानी एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। बहुत कुछ आप लोगन के देखे के मिली ई ट्रेलर में। और अगर हमारा रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।